दकलय् प्रभुइ जनपिन्त थौं थ्व सुथय्‌या इलय् दुनुगलंनिसें ज्वजलपा व जय मसीह। परमप्रभुया महिमा जुइमा। थौं थ्व सुथय्‌या इलय् जि छिकपिन्थाय् परमेश्वरयागु वचन ज्वना वयाच्वनागु दु। थौं देश विदेशं थीथी थासं युट्युब च्यानल स्वयादीपिं सकसित नं थ्व ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंयागु थ्व ज्याझ्वलय् जि छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन न्हापांगु थेसलोनिकी 5 अध्याययागु 18 पद ब्वनेत्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, न्ह्यागु खँय् न्ह्यागु जूसां परमेश्वरयात सुभाय् बियाच्वँ। ख्रीष्टयात विश्वास यानाः छिमिसं थथे यायेमाः धयागु हे परमेश्वरयागु इच्छा खः। थौं पावलं थेसलोनिकी च्वंपिं मण्डलीतय्‌गु निंतिं थीथी कथं थीथी अर्तीत बियादीगु झीसं थन सीके फु। परमप्रभुया लँ स्वयाच्वँ, अले थीथी कथं मेमेगु आज्ञा नं थेसलोनिकी च्वंपिं मनूतय्‌त पावलं थ्व अर्ती बियादिल कि न्ह्यागु हे जूसां परमेश्वरयात सुभाय् बिया, न्ह्यागु हे खँ, न्ह्यागु हे जूसां परमेश्वरयात धन्यवाद, सुभाय्, परमेश्वरयात प्रशंसा, परमेश्वरयागु महिमा याना हे च्वँ। छाय्‌धाःसा परमेश्वरयात विश्वास याइपिं सकसिगु निंतिं नं परमेश्वरयागु इच्छा थ्व हे खः। अय्‌जूगु लागि झी सकलें मिलय् जुयाः परमेश्वरयात सुभाय् बीगु निंतिं थ्व इलय् झीपिं थ्व युट्युब च्यानलय् वयाच्वनागु दु। थीथी थासं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें भाजु मय्‌जुपिन्त जिं इनाप यानाच्वना। पवित्र आत्मायागु इच्छायात झीसं क्वतलेगु स्वये मज्यू। अगमवाणीयात झीसं क्वथलाः खँ ल्हाये मज्यू। न्ह्यागु खँयात नं झीसं बांलाक दुवालाः स्वयेगु, अले तिनि वइ उकिया बारे खँ ल्हायेगु झीसं यायेमाः। अले भिंगु खँ जक झीसं ल्हायेगु यायेमाः, मभिंगु खँ झीसं ल्हाये मज्यू। अले फुक्क कथंयागु मभिंगु खँपाखें झीपिं तापाक च्वँ धकाः थन पावलं थेसलोनिकी च्वंपिं विश्वासीतय्‌गु निंतिं धाःगु खँ झीसं लुमंके फु। थौं थ्व इलय् झीत थीथी समस्यात वये फु, तं प्यां वये फु, अले न्ह्यागु नं जुइ फु, तर व इलय् झीसं बांलाक थुइके माःगु खँ छु ले धायेबलय् झीसं अथे जूवल धायेवं झीसं मभिंगु, बांमलाःगु, म्वाःमदुगु खँ ल्हाये मज्यू। छाय्‌धाःसा परमप्रभु परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु, न्ह्यागु खँय् न्ह्यागु हे जूसां परमेश्वरयात सुभाय् बिया हे च्वँ, परमेश्वरयागु महिमा याना हे च्वँ। ख्रीष्ट येशूयागु महिमा छिमिसं याना हे च्वँ, छाय्‌धाःसा ख्रीष्टयात विश्वास यानाः छिमिसं थथे यायेमाः धयागु हे परमेश्वरयागु इच्छा खः। परमप्रभु परमेश्वरयागु इच्छा छु धकाः झीसं मालेगु झीसं कुतः यायेमाः। छाय्‌धाःसा थन वचनय् बांलाक च्वयातःगु दु, न्ह्यागु खँय् न्ह्यागु हे जूसां थ्व न्ह्यागु हे इलय्, न्ह्यागु परिस्थितिइ नं झीसं परमप्रभु परमेश्वरयात सुभाय् बियाच्वनेगु, नुगःया भेटी छायाच्वनेगु, परमेश्वरयागु महिमा यायेगु मदय्‌कं मगाःगु खँ खः। अय्‌जूगु निंतिं सकलें भाजु मय्‌जुपिं, सकलें थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। छिगु विश्वास, छिगु खँ छिसं स्यू, छिसं छु यानादी, छु खँय् छि च्वनादी, न्ह्यागु हे खँ न्ह्यागु हे यानादीसां नं छिं अले जिं झी सकलें मिलय् जुयाः परमेश्वरयात महिमा बीगु, परमेश्वरयात सुभाय् बीगु ज्या झीसं याना हे च्वनेमाः। थन पावलं धयातःगु खँ झीसं बांलाक लुमंके नु। मभिंगुया पलेसा भिंगु तुं यायेगु, अले बरु थःथवय् न्ह्याम्हसित नं न्ह्यागु खँय् नं भिंकाः अले ग्वाहालि यायेगु कुतः छिमिसं यानाच्वँ। न्ह्याबलें लय्‌तायाच्वँ, न्ह्याबलें प्रार्थना यानाच्वँ, अले न्ह्यागु हे खँय् न्ह्यागु हे जूसां परमेश्वरयात सुभाय् बियाच्वँ, छाय्‌धाःसा प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास याइपिं सकसिगु निंतिं नं परमेश्वरयागु इच्छा थ्व हे खः। हनेबहःपिं सकलें भाजु मय्‌जुपिं, जिं छिपिन्त, प्रभुया जनपिन्त इनाप यानाच्वना। थ्व इलय् छिसं परमेश्वरयात सुभाय् बी थाकुयाच्वंसा छिसं परमेश्वरयात धात्थें नुगलंनिसें धन्यवाद बी थाकुयाच्वन धाःसा थ्व वचनयात थुइकादिसँ। थ्व वचनयात ब्वनादिसँ। पहिलो थेसलोनिकी 5 अध्याययागु बांलाक ब्वनादिसँ कि 18 पद झीसं थौंयागु मू वचनया कथं झीसं स्वयेगु दु। थ्व वचनय् धयातःगु थें तुं झीसं बांलाक थुइकेनु, बांलाक सीकेनु। परमप्रभुयात विश्वास याइपिनिगु निंतिं मदय्‌कं मगाःगु खँ चाहिँ न्ह्यागु हे जूसां न्ह्यागु हे खँय् नं परमेश्वरयात सुभाय् बियाच्वँ। यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात जिं परमेश्वरयागु वचन थन हे क्वचाय्के त्यनागु दु। झी सकलें मिलय् जुयाः छकः प्रभुयाके प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छिगु नां तःधनेमा, छिगु महिमा जुइमा, छिगु राज्य थ्व संसारय् वयेमा। प्रभु, जिमिसं न्ह्याबलें प्रार्थना यानाच्वनागु दु। थ्व इलय् नं जिमिसं बिन्ति यानाच्वना। थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें भाजु मय्जुपिं, सकलें प्रभुया जनपिन्त, हनेबहःपिं दाजुकिजापिन्त छि प्रभुया अनुग्रह कृपा तयादिसँ। वय्कःपिन्त मदय्कं मगाःगु खँ छि परमप्रभु परमेश्वरयाके दु। अय्जूगु निंतिं थ्व थौंयागु न्हापां पहिलागु थेसलोनिकी 5 अध्याययागु जिमिसं 18 पद ब्वनागु दु। न्ह्यागु हे खँय् न्ह्यागु हे जूसां परमेश्वरयात महिमा ब्यु, प्रशंसा या, सुभाय् ब्यु धकाः छि परमेश्वरया वचनय् च्वयातःगु दु। थ्व हे खँ परमेश्वरयागु इच्छा खः धकाः छिं धयादिल। हे परमप्रभु परमेश्वर, जिमित जूवःगु थ्व महामारी अवस्थाय् नं जिमिसं छि परमप्रभु परमेश्वरयात सुभाय् बी फयेमा, धन्यवाद बी फयेमा, प्रशंसा याये फयेमा, छिगु नांयात च्वछाये फयेमा, न्ह्यःने फयेमा, थ्व हे जिमिगु बिन्ति प्रार्थना दु। यक्व यक्व सुभाय् दु प्रभु, थौं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकसितं नं छिगु अनुग्रह कृपा दयेमा धकाः जिं प्रार्थना यासें थौंयागु थ्व फुक्क बिन्ति प्रार्थना छायाच्वना ख्रीष्ट येशूयागु पवित्र नामय्, आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन न्यनादीगु लागि। थौंयात परमेश्वरयागु वचन थनं तुं क्वचाय्की। प्रभुं छिकपिं सकसितं नं अनुग्रह यानादीमा। जय मसीह।